जम्मू दे न। ये रेड क्यों हो गया? और जम्मू दे न, अज्ज AJP। इंदी गै AJP लिखा ना, AJP 3735। ये रेड रेड हो गया। एक्समेंट ऐसा। और एह् इ'नेंगी असें जिसलै ख्याल आया कि एह्दा इनागुरेशन करानी ऐ, सारें कोला पैह्लें ख्याल आया कि डाक्टर साहब कोला करानी ऐ। कि इस वास्तै कि इक मिनिस्टर दे तौर उप्पर ते इक एग्जैम्पलरी कम्म करा करदे न। कैसा कम्म, में ओह्दे च निं जाना चांह्दा, तुसेंगी पता, तुस अखबारां पढ़दे ओ, कैसा कम्म करा करदे न, उसदा असेंगी मान ऐ। लेकिन ओह्दे कोला बद्ध एह् इक साहित्यकार न, साहित्य प्रेमी न, साहित्य च रुचि रखदे न। जेह्ड़े लोक तुं'दे च इत्थै बैठे दे न और अखबारां पढ़दे न, उ'नेंगी पता ऐ टेल्स ऑफ ट्रेवेस्टी रेगुलरली छपदी ही और अस लोक बलगदे हे उसी, कोल्लै आवै ते अस इस बारी केह् लिखेआ, इस बारी उमापति केह् आखदा, इस बारी केह् होआ, आखदी ऐ जां आखदा, तो मिगी पता नेईं। तो ओह् इस वास्तै में इक बारी परतियै अपने दिल दी गैहराइयें, अपने दिल दी गैहराइयें थमां डाक्टर साहब तुं'दा स्वागत करना, शुक्रिया बी करना, और जिन्ने लोक तुस इत्थै आए दे ओ, तुसें थोह्ड़ा इंतजार बी करना पेआ, पर में समझना कि इक ऐसा ध्याड़ा हा, इक ऐसा उत्सव हा, जेह्दे लेई इस किस्म दा थोह्ड़ा बहुत इंतजार करना कोई माड़ी गल्ल नेईं ऐ। ते इक बारी परतियै तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया, धन्नवाद।